भाई, अउ माता मन नशा पानी ला त्यागव, तुमन तो लक्ष्मी हो गा अपन अपन घर के, अउ तोरे हाथ से भोजन पाना हे, तोरे हाथ से पानी पीना हे, तोरे हाथ से सब साफ सफाई रही, अउ माता मन बने नहीं रहू, कैसे बन? ता है नहीं, ता साफ सफाई पवित्रता ला अपनाओ, दाई मन ज्यादा। हाँ, हमारा खसारा छोकरा मन। हमारा हाथ से थोरे कोनो खाही पीही दादा, तुम्हारा हाथ से खाना पीना हे, तो तुम्हारा बने बने लाग, लक्ष्मी बनो लक्ष्मी, अपन अपन घर के सब लक्ष्मी हरो। एक झन सोच में पर गे, "अई मैं लक्ष्मी धुन हूँ कहीं आवा।" ता अब गलती करे त कहीं कहाँ के लक्ष्मी बनी? ता शादी बर बिहाव हो, काय हो, त खंडहर हे ते महल बना, 2 पैसा हे ते 4 पैसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े हे पूरे। कैसे? वो सास कहा, "जब ले हमर बहू आए बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या, 2 पैसा बाँचत हे, अब्बड़ सुंदर रांधथे हमर बहू।"